ममता, ए ममता, कइसे? कहाँ गे रहे? ओतेक बेर के चिल्लात हस, पगली के तरह तो सुनत ही। अंदर में तो रहे हूँ का जी। खैर, कोई बात नहीं। आज, ए ममता, हाँ। आज कौन से दिन हे ममता? आज तो रक्षाबंधन के दिन हे ना या। रक्षाबंधन के दिन हे, कइसे मइके के सुरता आथे का? अपन मइके के सुरता? हाँ। कोन अइसे बहिनी अउ बेटी ला नइ आय जी? ओहो, सूरदास भैया राखी बंधे ल जाहूँ कहिके? अरे पगली के तरह के, त मोला कइसे नइ बताए रे? त तोला मालूम होना चाहिए ना। अरे पगली। ममता, हाँ जी। सुनत हस? हाँ। इही बहाना से कम से कम महूँ छुट्टी ले हँव, महूँ ससुराल ले घूम के आ जातेंव कहिके। अइसे का? हाँ। ये तो बड़ी अच्छी बात है जी। वाह, मइके जाए बर तो फटफट तैयार हो गे हस। हाँ? हाँ, नहीं हो तो नहीं हो तो। वास्तविक में नहीं, सही बात हे भैया हो। मइके जाए बर कोई भी महिला मन ला कभी नहीं तो फटफट तैयार हो जाथे। बाकी घर के बुता माढ़े रहय, माढ़े रहय। देख, राखी बांधे बराबर घर के कइसे तैयार हो गे। ए ममता, एक बात कहँव, एक बात कहँव ममता, सुनत हस ममता? त जब ले हमर घर में आहस, हमर घर स्वर्ग बन गे रे। हाँ, अउ ते स्वर्ग के देवी अस, ते मोर, मैं तोर पुजेरी हरों रे। सुनत हस ममता? सच कहँव ते झूठ कहँव? अतेक विश्वास हे तोला मोर ऊपर? ओ, अरे मोर पगली। एक बात कहँव, हाथ ला दे तो। ओहो। अरे छनकावत चूड़ी अउ खनकावत कंगना, आबे ओ गोरी, आबे मोर अंगना, आबे ओ गोरी, आबे मोर अंगना। मोर मया संगी दाई मोर सजना, आहूँ रे, आहूँ तोर अंगना, आहूँ रे, मैं आहूँ तोर अंगना, आहूँ रे, मैं आहूँ तोर अंगना, आहूँ रे, मैं आहूँ तोर अंगना। ममता, गांव में पहुंच गेन। तरिया के पार में शंकर भगवान के मंदिर हे, तेला जानतेच हस। मंदिर के माहटी में कोई बइठे हे, मैं सूरदास भैया अउ माँ बाबूजी के हाल चाल पूछ के आत हँव। ये मेर रह ना, मैं पता लगा के आत हँव। अरे, ये तो सूरदास भैया हे। पहिली आय तो बने बने कपड़ा ल पहिने रहिसे, आज चड्डा अउ बनियान में हे। लगथे एकर स्थिति सुधरे नहीं हे, बल्कि अउ बिगड़ गे हे। अउ ममता, एला राखी बांधहूँ, इसकी का हे? मुलाकात तो करे लगही। ये सूरदास भैया। कोन हो भैया? मैं रुपेश हरों भैया। रुपेश हरस गा? हाँ भैया। हाँ, आ भैया, ले जोहार ले भैया। आपके स्थिति ला देख के पता चलत हे भैया कि आपके स्थिति सुधरे नहीं हे, बल्कि आपके स्थिति बिगड़ गे हे। अउ ममता, तोला राखी बांधहूँ, इसकी का हे भैया? पहिली मुलाकात कर ले, तेकर बाद में सुख दुख ला गोठियाबो। ममता? हाँ जी। सूरदास भैया तो अभी तक मंदिर के माहटी में बइठे रहिसे, पहिली जा मुलाकात कर ले, राखी बांध ले, तेकर बाद में सुख दुख ला गोठियाबो। पाँव परत हँव भैया। खुशी रह बहिनी। ममता, हाँ भैया। ते आ गेस बहिनी। हाँ भैया, मैं आ गेंव गा। भैया, हाँ बहिनी। आज रक्षाबंधन के त्योहार हे भैया। अब ये तोर अभागिन बहिनी तोर हाथ के कलाई में राखी बांधे बर आए भैया। नहीं ममता, आज ते मोर कलाई में राखी मत बांध बहिनी। काबर भैया? ममता, ए राखी के डोर, ए राखी के बंधन एक पवित्र रिश्ता के बंधन होथे बहिनी, एक अटूट धागा के बंधन होथे ममता। बहिनी, जब बहिनी भाई के कलाई में राखी बांधथे, तब ओला वचन दिए जथे ममता कि मैं तोर जिंदगी भर रक्षा करूंगी के बहिनी। पर ममता, आज ओ भाई के कलाई में राखी बांध बहिनी, जेन तोर रक्षा कर सके ममता। मैं तो अपन आप के रक्षा नहीं कर सकों बहिनी, त तोर रक्षा का करहूं ममता, तोर रक्षा का करहूं बहिनी। भैया, ए राखी के डोर, ए राखी के बंधन एक पवित्र बंधन होथे भैया, अउ हर बहिनी के कर्तव्य घला होथे गा। का मोला अपन कर्तव्य नइ निभान देस भैया? ममता, तें एला अपन कर्तव्य समझथस बहिनी? हाँ भैया। तो ठीक हे ममता, तें अपन कर्तव्य ल निभा ले ममता। ठीक हे भैया। राखी के बंधना, राखी के बंधना टूटे झन गा भैया, जनम जनम के नाता टूटे झन गा मोरे भैया। जनम जनम के नाता टूटे झन गा मोरे भैया। ममता। हाँ भैया। तें तो अपन कर्तव्य ल निभा डरे बहिनी, पर ममता, बड़े बुजुर्ग कहे गे हे, जब बहिनी भाई के कलाई में राखी बांधथे, तब ओला उपहार स्वरूप कुछ न कुछ दे ल लागथे कहिके बहिनी। पर ममता, आज तोर अभागा भाई कर मोर आशीर्वाद के सिवा तोला दे बर अउ कुछु नइ हे बहिनी। भैया। हाँ ममता। मोर पास भगवान के दिये सब कुछ हे भैया, मोला कहीं चीज के कमी नहीं हे गा। तोर आशीर्वाद ही मोर लिए काफी हे भैया। हाँ बहिनी। ममता। हाँ जी। एक बात बोलों जी? हाँ। सूरदास भैया ला देखथों, तेला कोई पूछने वाला नहीं हे। मोर मन में एक बात विचार आहे ममता। का बात हे जी? एला हमर साथ में ले जातेन तो अच्छा से डॉक्टर ला देखातेन, हो सकथे एकर आँख के रोशनी वापिस आ जतिस, ये दुनिया संसार ला देखतिस कहत रहेंव ममता। तें तो मोर मन के बात ला छीन लेस जी। हाँ। लेकिन भैया मानही तब ना। काबर नहीं मानही? बोल ना, बोल ना भाई, महूँ तो हवँव, बोल। भैया। हाँ ममता। का तोला लेगे बर बाबूजी नइ आय रिहिसे भैया? ममता, बाबूजी त मोला लेगे बर आय रिहिसे बहिनी, पर बाबूजी घलो मोर बात में विश्वास नइ करिस ममता। आज बाबूजी घलो मोला घर ले मार पीट के बाहर निकाल दिस बहिनी। का? हाँ ममता। भैया, हमन एक ठन बात सोचे हन भैया, तें कहाँ इहाँ दर दर के ठोकर खाबे, भटकबे भैया। तेकर से अच्छा भैया, तें हमर साथ चल भैया, हमर साथ में रबे गा। ममता, मैं तुँहर फूल जइसे जिंदगी में कांटा बन के चुभे बर कहाँ जाहूँ मोर बहिनी? नहीं भैया। सूरदास भैया, वो बात नहीं हे भैया, यहाँ तोला कोई पूछने वाला नहीं हे। हमर साथ में जाबे, अच्छा से अच्छा डॉक्टर ला देखाबो, हो सकथे आपके आँख के रोशनी वापिस आ जतिस, ये दुनिया संसार ला देखते कहत रहेंव भैया। दमाद। हाँ भैया। यहाँ सब पूछने वाला हे दमाद। हाँ। अउ तें मोर आँखी के बात करथस। हाँ भैया। मोर बाबूजी शहर के बड़े से बड़े डॉक्टर कर गिस दमाद। हाँ। पर मोर आँखी कुछु नइ हो सकिस दमाद। बात अइसे हे भैया, अरे जहाँ दवा काम नइ करे वहाँ दुआ काम करथे। यहाँ बइठे हस, तोला एक गिलास पानी पी ले कहिके कोई तोला पूछने वाला नहीं भैया। हम बनही में जाबे, माँ दुलार दाई के मंदिर हे, वहाँ बइठे रहिबे, हमर नजर के सामने आबे, चाय पी ले, खाना खा ले कहिके कबो भैया। या भोलेनाथ घलो कोई देवन में महादेव बड़े कथे, बीरन में हनुमान। अरे आज महाशिवरात्रि के दिन हे, अरे बोल बम का नारा हे, अरे बाबा एक सहारा हे। देख भैया, इही ला कहिथे, अकाल मृत्यु वो मरे जो काम करे चंडाल का, काल उसका क्या बिगाड़े जो भक्त हो महाकाल का। भक्त आदमी हस भैया, तोर कोई कुछ नहीं बिगाड़ सके। अगर माता रानी के कृपा होही, भगवान भोलेनाथ के कृपा होही, आशीर्वाद के सिवाय कुछ नहीं हे भैया, कुछ नहीं हे। ते ना भर मत बोल भैया, तोला जान लगे भैया, तोला ममता कसम हे भैया। दमाद, हाँ, मोला जाय बर तो एक मन नइ करत हे दमाद, हाँ। पर ते मोला मोर बहिनी के कसम देथस दमाद, हाँ। तो ठीक हे, मैं तुंहर साथ जाय बर तैयार हों, पर एक बात हे दमाद, हाँ भैया। जब तक मोला हरेक मन करही, हाँ। तब तक मैं उहाँ रहूं, अउ जेन दिन मोला हरेक मन नइ करही, त ते मोला जेन जगह लेगे रबे, उही जगह लाके छोड़ देबे दमाद। ठीक हे भैया, मोला मंजूर हे। पहिली भगवान भोलेनाथ जी के प्रणाम कर लो, फिर चलबो। चलो, आओ भगवान। बोले भोलेनाथ बाबा की जय। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। बोल बम। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। रिम झिम रिम झिम बरसे, रिम झिम रिम झिम बरसे, सावन के बदरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया, बन के पुजरिया रे, बन के पुजरिया रे, बन के पुजरिया रे। कति के हो सियान, झन मार पीट के निकाल लोग लेके कहिके, त मोर बात ला ते नी माने हस। मोर बात ला माने रहतेस, ये दिन ला ते नी देखतेस वो। आज गली गली रेंगत हन, दर दर ठोकर खात हन, तब तोर जीव जुड़ाइस होही वो सियान। मैं का करे हों सियानिन? सब तोर सेती वो, सब तोर सेती सियान। ले चल वो, चल सियान। रेंगस नहीं। काबर के कारण होबे वो? नहीं, धीरे धीरे तो रेंगा। पर रेंगा तोला मैं हा। रेंग। दुनिया में ऐसे होते। काबर के कारण? कोनो रोते, कोनो हाँसते, कोनो रोते। जय जय करली, जय जय भरली, जय जय करली, जय जय भरली, दुनिया में ऐसे होवते। बोलो, हाँसते कोनो रोते। लगा रे, लगा होता। हाँसते कोनो रोते, कोनो हाँसते कोनो रोते। काय वो? करत रेंगाथस। हाय। दिल लगा खोदरा डीबरा ला घलो बताते। तहूँ टमार के नहीं रेंग सकस वो। हाय। एक तो आँखी का निजरे झांकन पर गे। आधा तोर सेती सियान। मैं का करे हों तेमे मुही चला तोर आधा तोर सेती वो। मोर गोहा से पिया धरथे। राम। मार रेंगथे दाई धीरे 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 धीरे। कछवा भाजी कछवा हा, कछवा हा। ये सियान ला देखबे नी, कछवा ल पिछवा जाथे वो। मुहीच ला दोष देथस सियानी। काबर नी देवंव, काबर नी देवंव? ये तो हमर कर्म के भुगतना हे वो। भुगतना हे सियान, हाँ वो, हाँ। कहाँ हे वो? अब कोन कहाँ हे वो? कोन ला कथे भगवान? त कोन ला कथस सियान? कोन ला वो? कोन ला? कोन मोर लौठी आवा। ये दे दे धर ना वो। राम हे भगवान। ले, धर, धर, धर। काबर मजाक करथस सियानी? ले तो दाई, ये दे नानुक, ये दे नानुक, ये देखत हस, ये दे। यहू नइ धर सकत हस। राम। आए मोला दोष देथे, धरस रे। भगवान। दे ना वो। ले धर, धर। हे राम। उठ, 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 सियान। हे भगवान। उठ ना सियान। हे परमात्मा। हाँ, सियान, उठ वो। हे सियानी। काय वो? वही डहन गली डहन लात रहे हों। हाँ। वही कर एक झन बाबू ल कथों। कैसे वो? अरे बाबू, दे दे, एक ठन बीड़ी दे रे कहिके। हाँ। नहीं मिले डोकरा, जा, जा, जा। सियान, तें बीड़ी ला कथस सियान। बीड़ी, बीड़ी, बीड़ी तोला धक्का नहीं मिले। नहीं मिले सियानिन। नहीं मिले। कुछ नहीं मिले वो। ए सियानिन। काय सियान? ए बस्ती में रेंगथन। हाँ। ते सब मन देखथे तहन कपाट लगा देथे वो। हाँ सियान, लगा देथे वो। तेकर ले अइसे करतेन का कहत रहेंव। कैसे सियान? चल न कोनो डहन जाके हाँ। अपन जिंदगी चलाबो कथों वो। सियान। मांग झांग के कहिके। तें सियान, कहथस ते बने बात हे वो। हाँ। काबर कि ये बस्ती में हमर कोई पूछइया नहीं। कोई पूछइया नहीं हे सियानिन। नहीं हे सियान, नहीं हे वो। सुनत हस सियानिन? हाँ सियान। अब ये हमरो पूछइया भइया, अब ये कोनो नहीं हे गा। हमरो पूछइया भइया कोनो नहीं हे। हमरो कोनो नहीं हे भइया, कोनो नहीं हे गा। हमरो पूछइया भइया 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 कोनो नहीं हे गा। ओ दाई नहीं हे रे, दादा नहीं हे, बेटी नहीं हे, बेटा नहीं हे, हमरो पूछइया भइया कोनो नहीं हे। हाँ, दाई नहीं हे रे, दादा नहीं हे, हमरो पूछइया भइया। दाई नहीं हे, दादा नहीं हे, बेटी नहीं हे, बेटा नहीं हे, हमरो पूछइया भइया कोनो नहीं हे। दाई नहीं हे, दादा नहीं हे, बेटी नहीं हे, बेटा नहीं हे। हमरो पूछइया भइया कोनो नहीं हे गा। हमरो पूछइया भइया कोनो नहीं हे गा। हमरो पूछइया भइया हमरो पूछइया भइया कोनो नहीं हे गा। हमरो पूछइया भइया कोनो नहीं हे गा। हमरो पूछइया भइया कोनो नहीं हे गा। ए सियानिन। का होगे सियान? अब तो मोला पियास के मारे ये प्राण हे तउन ह निकले जात हे सियानिन। हाँ सियान। कोई जगह पानी होही तो लान के पिया दे वो। सियान, तें पानी ला पूछथस सियान। वो देख खोज कम रिहिसे, वो अटका गे। ओहो, ये हमर करम ह फूट गे सियानिन। फूट गे सियान, फूट गे वो। ए सियानिन। का होगे सियान? अब तो चले के एको कन हिम्मत नहीं होत हे वो। सियान, तें ओसने कथस सियान। यहाँ दे घर ले निकले 4 ले 5 दिन होगे सियान। हाँ, हाँ, हाँ। ना कोनो कर खा, ना कोनो कर पिए, ना कोनो कर सुरता, ना कोनो कर बैठे सियान। हाँ, सियानिन। जैसने तोर हाल, तैसने मोरो हाल हे सियान। हाँ, हाँ, हाँ। तोरे असन मोरो गोड़ हाथ में पीरा, कुट, कुट भरे हो। हाँ, हाँ, हाँ। काला बताओं सियान, हाँ। काला बताओं वो। अब तो मैं नहीं सकूं वो। काला नहीं सकस? काला नहीं असन करथे? काला नहीं सकस कथों मैं, हाँ? अरे रेंगे बर कथों वो। ओसने कथस सियान। हाँ, हाँ, हाँ। मैं का कहत रहेंव सियान। हाँ। ये दे बात छइया में कोन बैठ जातेन। हाँ। सुरता लेतेन, त आगू ल बढ़तेन कहत रहेंव वो। इही कर सुरताबोन कथस वो। हाँ, सियान। हाँ, बने कहथस सियानिन। बैठ, बैठ, बैठ। एक कन आराम कर लेथन, तहन जाबोन वो। बैठ, बैठ, बैठ। हे राम। बैठ, बैठ, बैठ। काबर दबाथस सियानिन? सियान। मैं ढिल्लगहा बइठत हंव वो। मैं तो दबात नहीं हंव सियान। हे राम। ढिल्लगहा, ढिल्लगहा बैठे असन गिर जाबे सियान। हे भगवान। तहन मोला तें बखानबे कि मैं तोला धरत रहेंव सियान। हे परमात्मा। बैठ। ओ सियानिन, लजरंग ले कनिहा कुबल ल टोर डाल। मैं तो सेवा करत हंव सियान। उसने सेवा करत हंव। बड़ सेवा करत हस। अभी कनिहा धर ले रहिस। आई, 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 तोला नवरतन तेल लगा के, नवरतन तेल लगाहूँ सियान, झांडू बाम लगा। नवरतन तेल लगा। ते काबर टेंशन लेथस? हे राम, हे भगवान, हे प्रभु। ये सियान, एक झन लइका मुर्रा ल दे हे सियान, खाबे का वो? मैं नहीं खावों वो, तिही खा, तू ही काबर नहीं खास वो, तोला बादी होथे का? नहीं पचे। हे ईश्वर, हे प्रभु। काहीच नहीं पचे। हे राम, हे भगवान। अई, सुबह सुबह घर के महाटी ल बहारहूँ कथों, ते कहाँ मंगइया मन आके बइठ गे दई? अई सुनत हस जी। ए या। अरे यार, पूरन यादव, हमर यहाँ तोर भाभी चिल्लात हे, बिजात हे। हैं? का हो गे? अई ओ डाहन का करे ल गे हस या? अरे यादव कर बइठे रहेंव ना। नहीं जानत तोरा यादव कर बैठाई ला। अरे यार, दोस्त मन कर बैठे लगथे, का बात हे? का बात हे? का हो गे, काबर चिल्लात हस ते? अई, जा ना जी, घर के महाटी म कोन बइठे हे दू झन? हाँ। का मंगइया हे, ढंगइया हे, का हे ते? हाँ। त दू चार पइसा दे के बिदा कर देबे कथों। अरे पगली, तोला पूछथों मैं, हाँ। अरे तिही दे के बिदा कर देते ते नी बनतीस का? अई, उही बिदा ल मैं कर देतेंव, त तोला कार बुलाए बर आतेंव या? अब मोला ड्यूटी जाए बर देरी होथे तब। अब मोला खाना बनाए बर देरी होथे तब। उल्टा चोर कोतवाल ला डांटे। वास्तविक में भैया, ए भैया, वास्तविक में माईलोगन मन के बात ला नहीं मानबे ना, त लांघन काम में जाय ल लागी। खाना नहीं बने का पथरा ल खा के जाहूं मैं, लांघन जाय ल पड़ जाही। तेकर ले भैया, वो खाना बनान दे, मिही जाके देखथों हमर घर के महाटी म कोन आहे तेला। चलना चाहिए। ईश्वर, हे प्रभु, हे राम, हे दीनदयाल, हे मदन गोपाल। मदन गोपाल दारू पी के सुते हे। हे राम, हे प्रभु। प्रभु ईश्वर मन हे तो फटफटी मुहिरा निकलिस अभी। हे परमेश्वर, हे गोपाल। चुप! तुहरे जसने के तसने हो। ये मन ला जानथो भैया कोन हे तेला? हरिद्वार ले आय हे यादव जी, हरिद्वार ले आय हे, हैं? का कहाथे, हे राम, हे भगवान, आत्मा परमात्मा, हमर सास ससुर हे, हैं? करम करे तेकर ल भुगतना, नहीं भुगतही, कोन को दूसरा भुगतही गा? इला कथे, अरे कर्म प्रधान विश्व राखा, जो जस करही तस सो फल चाखा। ये सियान। आय, इकर करम के भुगतना, नहीं भुगतही, का दूसरा भुगतही? का बताओं, तइसे लागथे भगवान कसम। ये सियान। काय वो? तोला का बताओं? हाँ। इहाँ सियान मन कथे, उन का कथे? का कथे? फुड़हर के दूध ला आँखी म डालबे, त बादर डहन ले पानी के जगह पइसा गिरथे कथे सियान। बने बताय हे वो। बने बताय हे नहीं वो? हाँ, त अइसे करबो, चल ना। चल ना। इहिचे के तरिया पार में शंकर भगवान के मंदिर हे। हाबे तो, कोलकी डहन हे तो होबी तो। ऊंचे जाबो न। चल देबो। तहन तोर आँखी म फुड़हर दूध ल लगाहूं। हाँ। तहन ऊपर डहन ले पानी के बदला पइसा गिरही, तेला बिनत जाहूं। या। कोई सियान मन बने बताय यादव जी। भगवान कसम, फुड़हर के दूध ला आँखी म चुपरबो ताले ऊपर डहर ले पानी के बदला पइसा गिरही कथे, का पथरा गिरही? हैं? इकर आँखी चरचर ले नहीं फूटही। का बताओं, मतलब चेचकार के निकालों का? ये सियान। काय वो? का दुख ला बताओं सियान? हाँ, हाँ। या दे चार ले पाँच दिन होगे सियान घर ले निकले। हाँ। ना कोनो कर खान, ना कोनो कर पियन, ना कोनो कर सुरतान सियान। नहीं सुरतान सियनहिन। ये दे पौवारा में। हाँ, हाँ। महाशिवरात्रि के उपलक्ष्य में। हाँ। रामायण करवाय गांव भर के मन हा। अच्छा। अउ रामायण करवाय, रात को नाचा करवाबन कहिके। हाँ, हाँ, हाँ। भंडारा ल खोले सियान। हाँ। ते तो जानत हस। हाँ, हाँ। कोनो कर खाय नहीं हन, एकदम भुखाय परे हन। हाँ। ये दे मुट्ठा भर मुर्रा लाने त होते नहीं खांव कथस सियान। काबर तोला सेहत ला नहीं पचे। त मैं का कहत रहेंव जानथस? हाँ। ये दे भंडारा करवाए नाचा वाले मन बर, रामायण वाले मन बर। त वो भंडारा म ते चल देते सियान। एकाध दो थारी ते भात ला लानते सियान। हाँ, हाँ। ते लानतेस भात ला, अउ मैं बैठे बैठे खा लेतेंव सियान। वाह, वो सियान। बड़ा कलेक भगवान कसम डोकरी करा। पौवारा म नाचा करवाथे, रामायण होइसे, आखिरी म नाचा करवाथे। भंडारा खोले हे उहाँ, जा बफर सिस्टम हे। एक पतरी धर, भात ल धर के लानबे ना, तान बैठे बैठे खा लेतेंव सियान। नहीं हे, सब झन खा डरिन, रामायण वाला मन खा डरिन, अउ नाचा वाले मन खा डरिन, बाँचे रिहिस तेला पोरसइया बटइया मन खा डरिन, अउ बाँचे हे ते पतरी ल झउहा म फेंके हे, जा उही ल चाटहूँ। ये सियान। का हे वो? सुनत हस सियान? हाँ। तोला का पतरी चटात रखहूँ सियान? ये बता सियान, ये दे अंडा परथे 3 किलोमीटर, हाँ, हाँ। उतई परथे 7 किलोमीटर दूर। हाँ। दोनों में वृद्धाश्रम हवे। हाँ, हाँ। के दिहा झउकत हस ते वो? उतई जाबे का? मैं का तोला उतई के वृद्धाश्रम में जमा कर देतेंव सियान। उतई के वो। हाँ। तोला एके झन जान नइ देंव। महूँ जाहूँ तो संघरा संघरा तोर पीछू पीछू रेंगहूँ सियान। अच्छा। ते हा जाबे वृद्धाश्रम में, उहाँ ते करबे झाड़ू पोछा, ते हा करबे झाड़ू पोछा, अउ मैं बैठे बैठे खा लेतेंव सियान। वाह, वो सियानी। डोकरी कर अभी तक भगवान कसम मैं का बताओं कइसे लागथे। सियान आदमी ल झाड़ू पोछा करवाही, बैठे बैठे खा लेतेंव सियान। का बताओं रे, तुँहरे जइसने तइसने हो। ये सियान। अब फेर का होगे? ये सियान। का हे? उहाँ तोला जगह भुइयाँ नइ मिलही नी। चल, तोला ओटे बांध के वो मंदिर में लेगतेंव, विष्णु मंदिर में। हाँ। कछुआ मन बिक्कट अकन हे बे। एक एक दाना कछुआ ल देथे नी, तोला मुहाटी में बैठारतेंव। हाँ। एक एक दाना तोला देतिस, ते पसर पसर झोंकतेस अउ लान के मोला खवातेस वो। वाह, वाह, हाँ। पार्ले बिस्कुट खा लेबे, पार्ले बिस्कुट। का बताओं रे डोकरी, अरे करम करे तेकर भुगतना ल भुगतबे, नी भुगतही त कोन भुगतही? हमें काला बताओं, ए मन ला मारे पीटे के नत्ता रहितिस, भगवान कसम चेचकार के निकाल देतेंव। ये सियान। फेर का हे? कोन ह मारहूँ पीटहूँ कथे सियान? कोन जानी कोन हे त वो? चल, चल बालोद के गंगा मैया म बैठारतेंव सियान। एक आध दो पैसा देतिस सियान। दोनों कहि तारतेन वो, चल इहाँ ले उठ, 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 उठ ते चल। इहाँ नी रहन वो। नी रहन, चल, उठ, उठ, उठ। चल, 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 निकलो, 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 निकलो हमर घर ले। हमरे घर के माटी में बैठे हो। निकल के बताओ रे, रेट ही रेट हाव। आ गोल्लरी वाला उधर। मैं ममता ल बता देथों, ममता जाने, ओकर दाई ददा जाने, हमर सास ससुर तो हे गा। करम ल करे तेकर भुगत ल नी भुगतही। ए ममता, रे ममता। काय जी? कमान। कोने कमायल कथे वो? तो कमाए के जांगर नी चल रे बाबू, काला जांगर हा चलतिस बाबू। त काबर गंगा मैया के ये दे ओटे बांध के सीढ़िया में बैठारतेंव। जांगर हा नइ चलत हे मोर लइका, काला कमाबो पियाबो न गा। नी कमाओं तोर थोथना ल खाहूँ। का होगे जी? दिमाग खराब मत कर। कइसे करथस या? मोला ये नहीं आथे, मिर्गी आथे। दौरा परत हे अभी। पगली गतर के आए ते को जानथस कोन हे तेला? नहीं जी, मैं तो नी जानों कोन हे तेला। अरे हरिद्वार ले आए। अई, हरिद्वार ले आए? अरे बहुत बड़े पंडित अउ पंडितिन हे। अई, पंडित अउ पंडिताइन हे? जी हाँ। त बने कान नी फूंकवा लेते या? का गलती करे हँव मैं तेकर कान फूंकाहूँ? अई, का गलती करे हँव कथे? उही गलती ल ये करतिस त तुम्हला पूछतिस भैया। सुबह कन के हे बना तेल मैं नी जानों। गुरगुरहा गतर के। ते घुरघुरही दिमाग खराब मत कर। मोर कतको मितान हे त, यार दोस्त हे त कुछ भी बोलत रहिथे। का कुछ भी बोलत हँव? हाँ, त सब पीछू पीछू मत रेंगबे मोर। तोर पीछू पीछू कोन ह जाही? गुरगुरहा। चल। जा ना, तोर दाई अउ तोर ददा तो हे। माँ अउ बाबूजी हरे। हाँ। तो जा, तोर दाई आरती उतारबे ओकर, जा। पाँव परत हँव बाबूजी। कोन हस बेटा? ममता हँव गा। एक अकेला दिखथस बाबूजी, माँ नी आए गा? तोर माँ घलो आए ममता, ओ कोना में बइठे हे बेटा। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह बेटा। पाँव परत हँव माँ। खुशी रह बेटी। पाँव परत हँव मातेश्री। खुशी रह बेटा। कस वो, तुँहर गाँव म इसने आशीर्वाद देथो? खुशी रह बेटी, खुशी रह बेटा। रस्सी जल्दी लेके अइंठनी गे हे एकर। का बताओ, तइसे लागथे। ममता, ये ममता। काय जी? अरे पगली। हाँ? आता, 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 तो देख तो। तोर दाई ददा मन ला बेग नी मिलिस, ते नी मिलिस, झोला तो मिले रहतिस वो। अति कमजोर होगे, अब मोटरा धर के आए डोकरी। तो आ देख रे कइसे, कइसे वाला लुकाथे, जानो मानो सोना चांदी धरे तइसे। अरे डोकरी, डोकरी के देखे वैसे नी रे। ले देबे त एक ठन या। ले रे लुहूँ ना, लेकिन फिलहाल नहीं, जाड़ में मन ठुठरथे। एक काम कर, अच्छा लकलक लकलक गरम पानी ल कर, अउ दोनों झन ल उसन। तोला कहीं नहीं लागे? उसन कहि पार रहे हों का वो? त? मोर कहे के मतलब ये हे, ये मन ला नहीं जाड़ में ठुठरथे, गरम पानी में नहवाबे, अउ गरमे गरम खाय ल देबे कथों जी। हाँ जी। अउ सुन, बासी ल मत देबे। काबर यो? अरे बासी ल देबे ते कर्रस मार दिही, हमला परेशानी होही नहीं यार। ले हाँ जी। अरे बात ला समझे कर तैं। हाँ। ठीक है, ओके? हाँ। बाय। बाबूजी। हाँ बेटा। ये का हाल बना रखे हो बाबूजी? ये हाल काला बताओं ममता, जब ले मोर सूरदास बेटा ला घर ले मार पीट के निकाल देंव ममता, न तो खाए बर दाना बचिस, न अंग बर कपड़ा बेटा। आज मैं दर दर की ठोकर खात हों ममता, ठोकर खात हों बेटा। वाह बाबूजी, आज तैं दर दर के ठोकर खात हस त सूरदास भैया ल याद करत हस बाबूजी। जे दिन में सूरदास भैया ला घर ले मार पीट के निकालेस, ओ दिन में तोला सूरदास भैया याद नहीं आइस बाबूजी। नहीं ममता, नहीं बेटा। ओ तो मोर आँखों के तारा, प्राण के आधार हे बेटा। वइसने समझतेस बाबूजी, त आज मोर सूरदास भैया ला घर ले मार पीट के नहीं निकालतेस बाबूजी। नहीं ममता। सूरदास, कोनो कर होबे तो आजा बेटा। ये तोर बाबूजी तोर बिना तड़पत हे सूरदास। आजा बेटा, आजा सूरदास। बाबूजी, तैं सूरदास भैया ल याद करथस बाबूजी? हाँ ममता। सूरदास भैया ल तो मैं अपन साथ लाहूँ बाबूजी। तोर साथ में लाहस ममता? हाँ बाबूजी। मोर सूरदास बेटा ला एक बार मोर से मिला दे ममता, मिला दे बेटा। बाबूजी, अगर भैया मिलना चाही, त मैं अभी बुला देथों गा। बुला दे बेटा, एक बार मोर से मिला दे ममता। हाँ बाबूजी। भैया। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय। जय छत्तीसगढ़।